दसमत, गोदना गोदाबे का वो? टार दे, अब्बड़ पिराथे। ओ, नइ पिराय वो दीदी, नइ पिराय। मोर नाव ढुरू देवार हे, ढुरू देवार। मोर गोदे गोदना भइगे, चांटी चाबे सही लागथे। ओ, त का बनांव? फूल बनांव के मंदिर बनांव? फूल मंदिर झन बना, नाव ला लिख दे। ओ, त का नाव ला लिखों? बिरिज लिख दे। बेसरम। तें लिख दे देवारी। ओ, बने लिख दे। ओ, बने लिख दे रे लुचकी तें ह। तोला का गोदना ला गोदंव वो, मोर दुलौरिन बेटी। तोला का गोदना ला गोदंव वो, मोर दुलौरिन बेटी। तोला का गोदना ला गोदंव वो, मोर दुलौरिन बेटी। मोर दुलौरिन बेटी वो, मोर दुलौरिन बेटी वो, मोर दुलौरिन बेटी। मोर दुलौरिन बेटी वो, मोर दुलौरिन बेटी वो, मोर दुलौरिन बेटी। तोला का गोदना ला गोदंव वो, मोर दुलौरिन बेटी। तोला का गोदना ला गोदंव वो, मोर दुलौरिन बेटी। तोर हाथ म नाम ह फक-फक ले उपके हे वो। ओ, उपकबे करही। ओ, मोर लुचकी ए काबर। ओ, ए लुचकी। अच्छा, नाने पारा जाबो रे भई, चल, चल, चल। चल डेरा में, चल डेरा में। अरे ए देवर, तें कइसे ए गांव में डेरा जमा हस? अरे देश में रंग रंग के बीमारी फैले हे, हैं? अउ तुमन इसने छेल्ला घूमत हो रे? ओ, हमन का जानबो रे भई, लइका मन पोटोर पोटोर भूख मरत हे, जम्मो सूरा के देहे दुबरा गे हे, एक लांघन दू फरार हे मालिक। कइसे? ओ, ये स्वच्छता अभियान का आइस मालिक, हमर सूरा मन बर जियत काल हो गे रे भई। ओ, महाभारत में कौरव वंश के नाश होय रिहिस हे, ये दे हमर सूरा वंश के नाश हो गे। ओ, अब पेरा भूसा ला तो नइ खाय मालिक। त काला खाथे रे? ओ, सूरा मन खाथे तेला तो घर के भीतरी म ओइला डारे हों मालिक। ओ तो बने हो गे हमर दादा परदादा मन ह। नाचा गम्मत ला हमर घेंच में अरो के चल दिस मालिक, नहीं ते हम ये सरकार के योजना में चिक्कन भुंजा जातेन मालिक। बने कहत हस रे देवार। हो। बढ़िया कहत हस। हो। तुमन ह नइ रहतेव ते हमर संस्कृति नंदा जतिस रे, हैं? अउ ये संस्कृति के सरोकार कोन ल हे? हो। अरे ए देवार, ओए। तोर सूरा ला बने बरज के राख, मोर जम्मो खेत ला तूर डरे हे। ओ, तोर खेत ला तूतिस ते तूतिस रे भई, तोर दाई बहिनी ले तो नइ तूतिस ना। अरे, आंय बांय मत गोठिया, बता देंव मैं। मारहूं तबे ना, तो कुम्हड़ा सही सरिया जाबे। ओ, तें त कुड़क जात हस खोकठा हानी ही तो। आंय बांय मत गोठिया, बता देंव। ओ। मोर नाम नइ सुने हस का रे? ओ, त कइसे करबे? हैं? ओ, कइसे करबे? कइसे करबे? तें का करबे रे? ओ, तहूं मोरो नाम ला नइ सुने हस। अच्छा? ओ, हैं? जम्मो सूरा ला दउंरी फांद के तोर खेत ला गारा असन मता देहूं। तें आंय बांय मत गोठियाय कर, बता देंव मैं हा। हैं? मोर नाम नइ सुने हस तें रे? ओ, त तें कोन हरस? मोर नाम हे शर्मा साहेब सुकुल। ओ, त तें चुकुल में जा। सुने! आंय बांय मत गोठिया, बता देंव मैं हा। तें अइसने आंय बांय गोठियाबे ना, तो ये डेरा ल अइसे डेनिया फेंकहूं ते वो पर जाहू तुमन। ओ, नइ लागे मालिक। नइ लागे मालिक। ओ। हैं? ओ। कस रे? ओए। अरे, ओए। तुमन हा आने गांव ले इहां आए हो। हो। हैं? त मुसाफिरी लिखाओ रे। ओ, अंदर ही आत रहेन त मुसाफिरी लिखाय ला नइ लागत रिहिस रे भई। हैं? हाँ, ये दारी कइसे? अरे, आनी बानी के चोर चिल्हाट उतरे हे, चोरी हारी परत हे, त गांव में मुसाफिरी नी लिखाबे, त कइसे बनही? ओ, त ते हमला चोरहा समझे? अरे, अरे, अरे। अरे, मैं चोरहा नी समझे हों रे। ओ। आजकल का हे, कई झन आत रथे, जात रथे। गांव कई ठन चोरी हारी परत रथे, तेकर सेती कहात। अरे, अरे। ओए। तोर नाव ल बताबे भइया। ओ। हैं? लिखबे? हाँ। ले लिख रे भाई। चल बताते हैं। हाँ। ले लिख, लिख, लिख। रहा ना। ले लिख रे भाई, लिख, लिख। लिख डारे। वाह, बतास नहीं। ओ, कहाँ ले लिखबे, पोकर्रा पेन ला धर के आ हस कहूँ। महूँ ह पंचायत डहर ले आंव त इही पोकर्रा से धर के आ गे हों। अरे, जल्दी बता तोर नाव ला। हाँ, ले लिख रे भाई। लिख डारे। अरे, बतास नहीं त मैं काला लिखूं? अच्छा, अच्छा, ले लिख रे भाई। बता, बता, बता। ले लिख, लिख। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नाव ला के हे? अच्छा, नाव ला त कहात हों तोर रे। अच्छा, अच्छा, नाव ला के हे? हाँ। ले लिख रे भाई। ले ना, बता ना रे। लिख डारे। बतास नहीं त मैं काला लिख डारूं? अच्छा, अच्छा, ले नाव ला के हे? हाँ। मोर नाव ला के हे? ओहो, तोर नाव ला त कहात हों मैं, हाँ। अच्छा, मोर नाव ला के हे? मोर नाव कैचू हे मालिक। अच्छा, तोर नाव? कैचू। कैचू। अउ तोर बाप के नाव रे? बाप के नाव ला के हे? हाँ, हाँ। उहू ल लिखबे? कइसे नहीं लिखूं? अच्छा, अच्छा, ले लिख रे भाई। बाप के नाव ला के हे? त मोर नाव लिखों मैं ह? अरे तोर बाप के नाम ला बोलत हों रे मैं ह। अच्छा, अच्छा, चल ले बता। लिख रे भाई। हाँ, ले। बाप के नाव ला के हे? हाँ। ओकर नाव कैचू। तोर दिमाग। एकर नाव पूछों त कैचू, एकर बाप के नाव ला पूछों त कैचू। कइसे रे? ओए। ते कइसे हो गेस रे? ओ नाम हे तेला त बतात हों मालिक। ते हा मोर दिमाग ला खराब मत कर, अइसे तान के मारहूं ना ते आँखी बग ले बर जाही। ओ, ते त भड़क देथस कजवानी ही तो। ए! ओए। आय बाय मत गोठिया, बता दे मोला, अजवा कजवा मत बोले कर। ओ, हमर देवार जात में, हाँ। बाबा जात मन ला कजवा कथन, अउ माई लोगिन मन ला कजवी कहिथन रे भाई। अरे तुमन कहीं कहा फेर मोला आय बाय मत कर, बता दे। ओ। अरे। ओए। कस रे? ओए। तुमन हा के माई पीला होथो रे? ओ, हमन ला के हे मालिक। हाँ, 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 तुही। हाँ, हमन ला के हे मालिक। अच्छा, मैं मोला कहूँ, तुही मन ला कहात हों। अच्छा, हमन ला के हे रे भाई। हाँ, तुमन ला के हों, तुमन ला। हमन साढ़े तीन माई पीला होथन मालिक। हैं? साढ़े तीन माई पीला। अरे दुनिया में दू झन देखेंव, तीन झन देखेंव, फेर ये साढ़े तीन हे का रे? ओ, काला देखबे, तोर भाग में नहीं हे। वाह, ले देख ले, मोर भाग में नहीं हे। का हरे तेला बने बता ते ह। ओ, एक झन मैं मालिक। हैं? एक झन मैं। हाँ, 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 हाँ। अउ दू झन मोर बाई मालिक। हैं? दू झन मोर बाई। अरे दादा रे, मैं हा एके झन बाई ल नी चलान सकत हों, हो। त ते हा दू दू झन बाई ल कइसे चलात होबे रे? ओ, मैं का चलाहूँ मालिक? हाँ। उही मन मोला चलावत हे रे भाई। कइसे? ओ, नाचत हे, हाँ। गावत हे। हाँ। ओ, अउ उही मन ये दे मोला चलावत हे रे भाई। अच्छा। ओ। अरे ए देवर। ओए। अरे मोला वो समझ नहीं आत हे, वो आधा ह का हे रे? ओ आधा ला के हे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, वो आधा ला के हे। हाँ, हाँ, वही साढ़े तीन के आधा रे। अच्छा, वो आधा ला के हे। ओहो, दिमाग खराब कर देस रे। बता ना रे। वो एक झन बाई पेट में हे। वाह, देख, ये पेट के घलो गिन डरे। ओ, हमर देवार जात में पेट भीतर के घलो गिन डारथन रे भाई। ओहो, कस रे? ओए। अउ का का हे रे? अउ दू ठन सूरा मालिक। ले! आय बाय गोठियाथस, मोला सूरा मालिक कबे रे? ओ, अबे तेला त बतात हों मालिक। बने बता ते ह, का का हे तेला? ओ, दू ठन कुकुर मालिक। ए! मैं कुकुर असन दिखथों तोला रे? कुकुर मालिक कइसे? वाह। ओ, हबे तेला कहत हों मालिक। हे, हे, हे। हाँ, हाँ, हाँ। वाह रे, ते आय बाय मत गोठियाय कर, बता दे हों। अरे देवार में तो वो ढुरू देवार रहिस हे। ओ, ओला के हे? हाँ, हाँ। वो तो मोर सग कका ससुर हे रे वाह, भाई। ले देख ले, बस एकर मन कर ना नाम भर पूछत देरी रहिथे, तहन कोनो कका ससुर, त कोनो ममा ससुर, हैं? बस ये मन ओरियाते रथे। ओ। अरे, ए रे। ओ। अरे, वो ढुरू देवार, वाह रे देवार, हजार झन के बीच में अगर बइठे रहय, अलगे चिन्हऊ रहय। ओ, मोरो बारे में नइ जाने हस ते ह। कइसे? महू ला हजार झन के बीच में, हाँ। बीच टिलवा में बइठा देबे, त महू अलगे चिन्हा जाहूं रे भाई। अरे देख, अरे टिलवा में बइठही त नइ चिन्हाही। अरे ए देवार। ओए। अरे ओकर ना गाना ह रेडियो म आय रे। ओ, मोरो गाना रेडियो म आत रिहिसे। कइसे होगे? ओ, आवाज फटथे कहिके बंद करवा दिस शासन ह। वाह। ओ। त तोला गाना वाना आथे रे? त? सुना, सुना, सुना। अच्छा, केवटिन के ला? ए! मत गोठियाय कर। कस रे? ओए। मैं ह तोला केवटिन कस लागथों रे? ओ, सामाजिक वाला के हे? हाँ, अरे सामाजिक वाला सुना ना रे। अच्छा। चल। सामाजिक वाला ला के हे? हाँ रे, सामाजिक वाला ल कहा। अच्छा, हाँ, ले सुन रे भाई। हाँ, सुना, सुना, सुना। ले, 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 ले। सुना रे। गोरिया साहेब गिन। अरे! ओए। बने सुना न रे। अरे, वो समय के बात हे मालिक। अरे, सुना, सुना। ओ, जे समय में गांधी जी ह। ए रे। हैं? ते ह मोला कुड़कात हस का रे? ओ, ते कुड़े कुड़क जात हस कचवा नहीं तो। ए! करिया गोरिया का रे? ओ, ये करिया गोरिया वो ए मालिक। हाँ। जेन समय में गांधी जी ह, हाँ। अंग्रेज भारत छोड़ो आंदोलन ला चलाइस मालिक। हाँ, हाँ। उही समय के बात हे मालिक। हाँ, हाँ। ओ, कइसे निचट भकला हे कहत रेहेंव रे भाई। ओहो, भागंज दिन के बात ला सुरता करे हे। हाँ। सुना रे बने रे, सुना। हाँ, ले सुन रे भाई। सुना, सामाजिक वाले सुना। गोरिया साहेब गिन, तब करिया साहेब आइन। वाह रे। सूट बूट निपटाइन, जम्मो फैशन ला चमकाइन। ओहो। संस्कृत भाषा कठिन लागिन, लेप्सी असन खाइन। अच्छा। बाई ला अपन मेम बना के बाइस्कोप देखाइन। हाँ रे। देह दिखे, अंग दिखे, तभो ले नइ लजाइन। दूध दही ला गोड़ा छोड़िन, वेजिटाइन अपनाइन। सत्य अउ अहिंसा डहर ले मालिक, गांधी जी समझाइन रे भई, अइसे कहे मालिक। कोन कहाय रे देवार? तोर दाई के दुल्हा ह मालिक। मैं का बतावं रे, अइसे लात में मारहूं ना, त वो पर फेंकाबे। ओ, तेज कुड़क जात हस ठेठवा, हे! नहीं तो। अरे, अरे, अरे। हे, ए, ओ समय के बात हे मालिक। हाँ, हाँ। एक दिन के बात हे मालिक। अच्छा। तोर बाप ला, हाँ, मिलावत रहय। रे! ओए। कइसे मोर बाप ह कहीं आन जात होगे ते मिलात रहिस रे? मालिक। हाँ। साते पीतर परे रहय मालिक। अच्छा, अच्छा। हो, हाँ। तोर बाप ला मिलावत रहय। हाँ, हाँ, हाँ। मैं गली गली रुंझू ला बजावत जावत रेहेंव मालिक। हाँ, हाँ, जावत। ओ, गली गली रुंझू ला बजावत जावत रेहेंव मालिक। हाँ। ओ, तोर बाई मोला धुरिया ले देख डारिस मालिक। अच्छा। ओ, हाँ। अउ बला के अंगना में बइठारिस मालिक। ओ, अउ मोर मुहूं ला टुकुर टुकुर देखे मालिक। वाह रे! ओए। ते अमिताभ बच्चन अस रे, तोर मुहूं टुकुर टुकुर देखिस हे वो। ओ, वइसन बात नोहे मालिक। का? ओकर अउ मोर कोनो जनम के चीन पहिचान रिहिस हो। हे! हो तो रही जब का बतावं रे। ओ, अउ अस रुंझू ला बजाएंव मालिक। ओ रुंझू ला बजाएंव मालिक। हे, हे। ओ तोर बाई मोर ऊपर मोहा गे मालिक। ओ, अउ पांच ठन बरा ला उपराहा दिस मालिक। अउ किहिस, अउ आबे कैचू किहिस मालिक। ओ, बतावं रे मैं। ओए। ते आय बाय मत गोठिया रे। ए रे। ओए। ते ह तो वो कहात रहे नहीं रे, दू झन बाई हे कहिके। ओ, हवे ना, कइसे करबे? अरे, ओला बला ना, गाना वाना सुनाही कहिके मैं कहात रहेंव। ओ, फोकट में गाना ला नहीं सुना रे भाई। अरे, ते हा कहीं बात में चिंता मत कर। हाँ। है ना? हाँ। फोकट में कहीं काम होही जी। ओ, त मोजरा देबे। हाँ। ओ, त बला। बला त, बला त, कइसे हे देखबो। ए, गजबी वो। ए, फुरफुंदी वो। का होगे? बोरोर बोरोर नरियावत हस। ओ, ये दे आगे मालिक। आगे? हाँ। अरे। ए फुरफुंदी वो। ए बड़े फुरफुंदी वो। हे दे आगे मालिक। का होगे? ओ, ये दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे, ए रे। ओ? वो कोन हे रे? ए, एला के हे। हाँ, हाँ, वही। एला के हे। हाँ, हाँ। एकर नाव ला के हे। हाँ, ओकरे नाव ला। हाँ, एकर नाव। हाँ। मूंगफली हे मालिक। आय? मूंगफली। मूंगफली हे? हो। अब एकर का नाव हे रे? ओकर ला के हे। हाँ, हाँ। हाँ, ओकर अनारकली हे मालिक। एकर अनारकली? हाँ। अरे, ए रे देवार, एती आ त रे। अउ तोर का नाव हे रे? एकर मूंगफली। हाँ। एकर अनारकली। हाँ। हाँ, अउ मोर काय बजरंग बली। बजरंग बली बरोबर। वाह रे बजरंग बली। ए रे। ओए। ए मन ला कहीं गाना वाना आथे ते सुनवा। ओ, मोजरा देबे, अभी सुनाथे गाना ला रे भाई। हाँ, चिंता मत कर। हो। ऐसा है ना। ए लुचकी। सुना। ओ मालिक ला बने असन गाना ला सुना दे रे भाई। अउ बने असन मोजरा दिही कि नी दिही? ओ दिही ना रे भाई, ते गाना ला तो सुना रे भाई। सुनाओ तो। ओ सुना, सुना, सुना रे भाई। तोर मया हवे दगा दारिया, तोर मया हवे दगा दारिया, तोर मया हवे दगा दारिया के जान मारे, बंसुरी बजाथे दोनों मोहरिया। तोर मया हवे दगा दारिया के जान मारे, बंसुरी बजाथे दोनों मोहरिया। तोर मया हवे दगा दारिया के जान मारे, बंसुरी बजाथे दोनों मोहरिया। तेह काबर रोत हस सियान? मालिक, हाँ। सरकार ह हमर बर कोनो योजना नइ बनाइस। भइगे, ए गांव के डेरा ला उसाल के दूसर गांव भटकत रहिथन, फेर कोनो हमर दुख ला नइ देखे। अइसे का आनंद कर डारे हन, तेकर फल ला भोगत हन। हमरो लोग लइका मन पढ़ लिख के विद्वान बने, फेर भइगे, सपना ह सपना रहि जथे दाऊ। हमर स्थायी निवास के कोई साधन नइ हे। तुमन चिंता मत करो सियान, मैं ये गांव के सरपंच होए के नाता मैं तुमन ला बोलत हंव। सरकार ह बहुत अकन योजना ल चलात हे, हैं? अउ वो योजना के लाभ सब झन ला मिलत हे, उसने टाइप के तहू मन ला मिलही। हमू मन ला मिलही भाई? हाँ, तहू मन ला मिलही। अउ सुने रे, ओए, एकरा सरकार के कई ठन योजना हे ना, हैं? अरे, रोजगार गारंटी काम चलत हे, वृद्धा पेंशन चलत हे, लइका मन ला पढ़ाओ लिखाओ, ये सब बात चलत हे। अउ सुने रे, तुमन हा ये बात में चिंता मत करो, तुहर दुख हा मोर दुख हे, हैं? अरे, मैं ह एकर समस्या के समाधान नइ करहूं, तब कोन करही? अउ मैं हा तुहर तकलीफ ला मैं सरकार कर जाके एक एक ठन ला फोर फोर के बताहूं। ओ बने सोरिया देबे दादा। हाँ। ओ हमर दुख पीरा ला बने सरकार कर सोरिया देबे रे। सब ला बताहूं। अउ सुने रे देवार। ओए। वो करा पंचायत के बगल में परिया खेत हे ना? हाँ। वो परिया खेती हा आज ले तुहर। ओ तोर जय हो मालिक। हे ना? ओ। अउ तुमन हा लइका मन ला बढ़िया पढ़ाए बर भेजहू। ओ, भेजही मालिक। अउ ओमन हा शिक्षित होही। अउ एक काम करहूं मैं हा। हाँ। मैं सरपंच हों, तो राशन कार्ड बनवाहूं। हैं? हो। नाम ला जोड़वाहूं, अउ ते इहां के बढ़िया निवासी बन जाबे। हे ना? तुमन ला चिंता करे के कोनो बात नइ हे। तुमन चलो, मोर संग चलो। ओ, चलो। जय हो मालिक।